कजड़ा कटारा गई तोरे भतिया देखो के दिलवा हटे रखे ले म्यूजिक बाय सोनू माया रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70 ये कजड़ा कटारा तोरे भतिया देखी के दिलवा हटे रखे ले कजड़ा कटारा गए तोरे भतियार देखी के दिलवा हटे रखे तोरे चक्कर में बुढ़ावो हो गए तोरे चक्कर में बुढ़ावो जवन का आपस में दोनों ले रखे कजड़ा कटारा गई तोरे भतियार देखी के दिलवा हटे रखे कजड़ा कटारा गए तोरे भतियार देखी के दिलवा हटे रखे कजड़ा कटारा गई तोरे भतियार देखो के दिलवा हटे रखे म्यूजिक बाय सोनू कुशवाहा कजड़ा कटारा गई तोरे भतियार देखो के तोहर जवानी उड़बो के गिरै छौ पानी तोरा देखोइले ऐसे जपर उठबे पड़ै परेशानी देखो के तोहर जवानी उड़बो के गिरै छै पानी तोरा देखोइले ऐसे जपर उठबे पड़ै परेशानी कते छौरा पड़ल बीमार कते छौरा के पड़ल बीमार सभे आपस में ले गेलै कजड़ा कटारा गई तोरे भतियार देखो के दिलवा हटे गेलै कजड़ा कटारा गई तोरे भतियार देखो के दिलवा हटे गेलै म्यूजिक बाय सोनू कुशवाहा कजड़ा कटारा गई तोरे भतियार जाते तोहारा रेत छौ देबो तोरा गई दुगुना तनी ता हमरो देखै है गए अपन बड़की नमुना अपन बड़की नमुना हे जाते तोहारा रेत छौ देबो तोरा गई दुगुना तनी ता हमरो देखै है गए अपन बड़की नमुना तोरा चक्कर में गई रूप देव रमा तोरा चक्कर में गई केवल सरवन घर से बड़की उजैर गेलै कजड़ा कटारा गई तोरे भतियार देखो के दिलवा हटे गेलै रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70।